कहाँ जाबे? तें ना जा, एक दिन भर पदरो मत करे कर, मैं बता दे हँव। का? नहीं जाना है, अभी चल। तैयार होए के बाद में अइसने नाटक करथस हरदम में। त संगवारी हो, जाए के मन तो नइ करत हे, फेर मन होवत हे मजबूर। और हमर घर के चिड़चिड़हिन चिल्लात हवय, काबर कि आज जाबो कहत हे रायपुर, है ना हो? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक नवा ब्लॉग में। और हमर अभी बज चुके हैं 5, 5:30 हो गई है। और यहाँ से हमला लगभग 60 किलोमीटर पड़थे रायपुर ह, ठीक है। लेकिन हमर घर के ह मयारू ह गा चिड़चिड़हिन ह, अभी जाबो, अभी जाबो, अभी जाबो कि कहत हे रायपुर। तो देखथन का होथे। बाकी बहुत ज़्यादा एकदम हाई टेम्परेचर में हवय, बने रहू, चुपचाप देखत रहू, ठीक है। संगवारी हो ना, विसर्जन होवत हे और विसर्जन में सबको संगी जहुरिया मन ह रहिथे नहीं यार, नाचथे कूदथे त देखे के मन लगथे। त नाचे कूदे तो अभी बहुत दिन हो गए मैं नहीं हँव, लेकिन मन करथे कि संग में रहिते ऐसे करके। लेकिन कैसे करबे संगवारी, कहीं कहीं मजबूर हो जाबे बाहर जाए बर, काम खाए कमाए बर गा। डीजे इतना संगवारी हो अभी भी बजत हे, वही दे दिखत तो नहीं है यहाँ से, पोंक दिखत हो, ये दे बीच में हवय वो वाला हरा। तो ठीक है संगवारी हो, बने रहू। और मन बिल्कुल नहीं करत यार अभी जाए के। सुबह भी जाबो तो काम के टाइम पे पहुँच सकते हैं ना, लेकिन ना जाबो जाबो कि करत हे, अब देखथन। ठीक है संगवारी हो, बने रहू। कैसे जाना है तो नहीं जाना है वहाँ? हम तो कहथन बेटा झन जाओ कहिके, त वो तो ले जाना है। काली जर जाबे कहत हे? हाँ, काली जर जाबे कहत हे, बिहनिया चल रहा कहत हे। हाँ वो मयारू। जानही, हम तो कहथन बिहनिया कन चल रहा। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर। फरफट्टी में बैठार के लेगहूँ बिहनिया ले। झाऊ। काय? कहाँ जाबे? तें ना जा, एक दिन भर पदरो मत करे कर, मैं बता दे हँव। का? अबे टाइम ला देखो तो के भाई। टाइम से तो का करना है हो? त काखर से करना है? कल होइस त कल होइस नहीं करे हम। कल ते सुते रहे खुद, कल के वीडियो माढ़े हे। 5 बजे उठ गे रहे मैं, चल गेन त का नहीं एती आ, एती आ, एती आ, एती आ। जा एती आ करे खबर, तो कहा तो काम में बंद कर दी, तब वो समझ नहीं आती। त एक दिन भर कल बिहनिया कन नहीं पहुँचबे तब बात करबे ना। नहीं जाना है, अभी चल। तैयार होए के बाद में अइसने नाटक करथस हरदम में। देख संगवारी कैसे भड़कत मोर बर। अइसने कोनो भड़कथे? हैं? चाय पिए, चाय। चाय पिए, चाय। मैं चाय पिया मत पिया। ठंडा हो जाही थोड़ा गुस्सा, हाँ। ते पी रहे ना, बस। इसमें कम नहीं है, चाय पिए। अभी एक नंबर डीजे आथे, ये गाना में नाचबो। मैं हटे दे। देखा कैसे कपड़ा चेंज हो गया। संगवारी हो ना, मैं ना, ये मयारू मार देहूँगा बेचारी ला, मार देहूँगा, ले नहीं मार। फाइनली संगवारी हो, आज ना रायपुर जाना कैंसिल हो गए, और वही चीज में हमर मयारू ले एक ठन लाइक पड़ गए, दू ठन गा। तो बनाखिन का पड़ गए संगवारी हो। बने रहो वीडियो में। अभी आप मन ला मैं विसर्जन दिखाए बर लेगत हूँ बहुत अच्छा तरीका से। दादू हमार कटवा धर के खड़े। संगवारी हो, मना एखर सेती करे हूँ कि देख, अभी 10-15 मिनट होत हे और अंधेला हो गए रहिसे, तेखर सेती जाना उचित नहीं है, काबर कि आज विसर्जन के दिन हरे, जगह जगह विसर्जन होवत हे, ठीक है। और रोड से जात हन कोई भी जगह, आप मन जानत हो कि पिए खाए वाला दिन हरे, तो अचानक से रोड में रोक के कुछ भी हो सकथे, एखर सेती मना करे हूँ, लेकिन वो समझ नहीं पात रहिस, ओकरो बोलना जाहिर से बात हरे, काबर कि बहुत दिन की छुट्टी हो गए है, त वो सब की बात छोड़ो, आप मन ला विसर्जन दिखा लेथन, ठीक है संगवारी।